सबके नमस्ते बा, प्रणाम बा, जय श्री राम। पावर स्टार पवन सिंह के गाना फिर भइल चोरी। जी हाँ, कमरिया पतरे पतरे भइल बा खतरे खतरे। वो गाना के नहीं बात करो ऐसे कि आप लोग जानते हैं कि चोरवा वो गाना के उठा के गा दिले रहे। लेकिन एक और गाना पर बहुत ज्यादा न्यूज बन रहा बा आज के डेट में भोजपुरी इंडस्ट्रीज में। आप लोग पूरा वीडियो में बनल है, आपके वो गाना भी सुनाई कि कौन गाना वायरल होता और कौन गाना के लेके न्यूज बनता। तो आप सब हमारा वीडियो में पूरा लास्ट तक बनल रहो। जी हाँ, पवन सिंह के गाना अब लगातार आ रहा बा। आप सबके पता बा कि पावर स्टार के गाना बहुत सारा गाना पेंडिंग में बा, शूटिंग करके रखल गई बा, जो ना गाना के लगातार रिलीज किया जाता है। एक गाना आवे वाला रहे आटा के लोई के टोई। पहले आप लोग के थोड़ा सा गाना के सुना देतनी। पानी पवित्र नहीं छुआ छुई भइल बा, झूठो के बाबू ताहर मना में मइल बा। हमर छिजावा पे हाथ न लगाई कोई। अच्छा ऐसा है क्या? आटा के लोई तो तोरा आटा के लोई के टोई। आप लोग ये गाना सुननी है जा। और आपके कल अचानक अगर पवन सिंह ऑफिशियल का आप भी सब्सक्राइब करके रख लो तो आपके पवन सिंह ऑफिशियल पर गाना अचानक सुने के मिलल हुई ऑडियो गाना। जी हाँ, आप सबके बता दी कि एक गाना में पवन सिंह की आवाज बा आटा के लोई के टोई। ओकरा पहले जो आवाज बा म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह का आवाज बाटे, जोन डमी कइल बाटे। जी आप लोग के बता दी कि डमी आवाज ओकरा के कहाला कि जैसे फीमेल सिंगर के पास भेजे के बा वो लाइन के म्यूजिक डायरेक्टर खुद अपना से गा के डमी करलन कि वो फीमेल गायिका के समझ में आ जाओ कि हमारा कौन लाइन गावे के बा। बाकी गाना अचानक पवन सिंह ऑफिशियल पर कैसे वायरल भइल और फिर कैसे हट गइल, एकरा बीच के पूरा कहानी बताओ तनी आप लोग के। ये गाना पहले ही अपलोड करके रखल गए है। आदिशी फिल्म प्रोजेक्ट से गाना आवे वाला बा और ये गाना के लिखले बने प्रिंस प्रियदर्शी और निकी निहाल और गईले बने पवन भैया, लेकिन फीमेल गायिका के बा अभी तक पता नहीं है। आप सबके बता दी कि प्रियांशु सिंह के म्यूजिक बा और ये गाना पहले ही से अपलोड करके रखल रही ऐसे कि एक पहले एक गाना चोरी हो चुकल बा पवन सिंह के पूरा चोरी हो गई बा। कमरिया पतरे पतरे बनल बा खतरे खतरे। यही कारण से एक गाना के अनलिस्टेड करके यूट्यूब पर रखल गई रहे। लेकिन यूट्यूब बाय डिफॉल्ट समझी या यूट्यूब के फॉल्ट समझी ये गाना अचानक पब्लिश हो गई पवन सिंह ऑफिशियल से। और ये गाना के सुन के सब लोग एकदम बेचैन हो गए कि पवन सिंह के गाना आखिर ये डमी गाना ये डमी ऑडियो कैसे वायरल हो गई। तो ये बहुत सारा न्यूज भी बने लगली ऐसा कि ये वजह से तो ये वजह से, लेकिन कोनो वजह नहीं है। ये कॉपीराइट क्लेम ऑनर के चलते अनलिस्टेड करके अब गाना अपलोड करके यूट्यूब पर रखा जाता रही कि कोनो चोर गाना चोरा मतलब अगर चोराई तो ओकरा पर कानूनी कार्रवाई कर सकत आदमी। यही खतरा एकरा को अनलिस्टेड करके रखल गई है। बाकी कोनो बड़ा मैटर नहीं है। लेकिन ये गाना आपके आदिशी फिल्म प्रोजेक्ट्स पर 2-3 दिन के अंदर ही सुने के मिली। आप लोग एक गाना के सुन पाइल रही जा कि ना पाइल रही जा, आप लोग के हमारा भी छोटा सा क्लिप बटे तो सुना देनी है। बाकी आप लोग हमारा कमेंट बॉक्स में बताई जा कि ये गाना के थोड़ा सा सुन के पवन सिंह की आवाज सुने खतरा और गाना सुने खतरा कितना बेचैन बन जा, हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा। अगर भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला एक बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब नहीं के लिए तो आपसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमारा साथ जुड़ जाए जा।